अबू बकर जी मुझा एडी तो के मार मिलिया आओ मुझा साईं यार जिस्म मां खून निकरी आशिक ताके घणा मिलंदा पर अबू बकर सिद्दीक साईं जेड़ो आशिक मिलन महाल जो कर अर्ज कयो अबू बकर सिद्दीक जे वफात जो महीनो इन जे करे यो मौजू कयो तमद तुजी मोहब्बत थी आका से निंड पयो होनो ना गडंग शुरू कयो डंगते डंगते अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला नो ज़बाने हाल सा पियो ईमान आन वारो पहरियों शख्स है जेको ऐवान मोहम्मद में सभिनी का अव्वल नंबर ते आ जंहिंजो नालो सैयदना अबू बकर सिद्दीक हर गाल में पहरे नंबर ते कलमो पढ़ी पहरे नंबर ते हिक दी में 7 मानू वठी आयो मोहम्मद करीम जे अगिया मार खादई काबे में तकीर कई मार ॾिनो बेहोश थी वियस कबीले जा मानू घर खड़ी विया अम्मा भी आया मुसलमान न थिया अबो भी न थियो आ रत एडी वही वैया जो अम्मा मथा पानी कहीं बीठो अब्बा मथा चे तो कल्लिमनी या अबू बकर मूसा लगा शाम जो टाइम थियो सोने अबू बकर सिद्दीक साईं जे जिस्म में थोड़ी चुरपुर आई यो बयान निकले तो खणा ई महीनो उन जे वफात जो 22 जमात यादगिरी तो जरा खलीफे अव्वल खलीफा बिला फसल सैयदना अबू बकर सिद्दीक इन महीने में फौत ऐ उम्र घणी है 63 साल घणी ऐ नबी सही ऐ जय तख्ते ते दी सूमर जो नबी सही जे वफात जो दी सूमर जो जय तख्ते ते मोहम्मद करीम के गुस्ल करायो उन ही तख्ते ते अबू बकर सिद्दीक के गुस्ल करायो जेका चादर रसूलुल्लाह जे मथा पे दऊं उहा ही चादर रसूलुल्लाह वारी अबू बकर जे मथा चे या अली जी सोना अबू बकर चे मां फौत थी वना मुके गुस्ल तू ॾियार जा छो के रसूलुल्लाह के तो ॾियारियो आ न तने करे अबू बकर सिद्दीक के दिल दी जे के हथ रसूलुल्लाह के लगान हुए अबू बकर के लगा आई मुखे बो खणी हलजो नबी सही जे रोजे जे दर ते बीउ ते ऐलान कजाए तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदको वजास मीठे नाले ता भी जो सदको वजास सल्ली अला मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो ते भी दरवाजे ते चे जो या रसूल अल्लाह अबू बकर आयो आ इजाजत मिले तो मुखे रखजो न त आम कब्रस्तान नबी सही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोजे जो दरवाजो बंद हो हजरत अली से जी रिवायत खणी आयो दरवाजे ते भी चई या रसूल अल्लाह अबू बकर आयो आ हजरत अली मुर्तदा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला फरमाए तो तमा अंदर आवाज बुधो त उदखुल हबीब इल हबीब यार के यार सा मिलाए हो ना दरवाजो खुली हो शाम जो टाइम थियो चुरबुर आई अम्मा रोड दी आई मुके हक तो बोलिए तमा अबू बकर जो फजाइल पढ़ा न पढ़ंदुम त क्या मजे दिहाड़े शर्म हौजे कौसर जा प्याला भरे मोहम्मद के अबू बकर उमर नींदो उस्मान नींदो मौला अली नींदो मुके हौजे कौसर जो शरबत पियणो आ मानी खारा न खारा ता शाम जे टाइम ते होश आयो मान रोड दी आई हेदे ओदे दिसी चे तो कई हबीबी रसूलुल्लाह तोरो डने त अम्मा दी चवे पुट पानी भी अम्मा न मुके मुझे मिठड़े मोहम्मद साईं जो आवाल बुधा चवे दी पुट गाल बुध केतरा सारा था दई मक्के भी तुझा दुकान मां हुया मक्के जे मानू तो जो कने नालो वरतो नाम कल मोहम्मद जो कलमो पढ़ियो थई पुट जो तोखे मार मिली कातलाना हमलो थियो आ पुट सा जो तो साह निकरी असा त ये समझो अबू बकर मरी ओ मुझा बचड़ो पुट पानी दबी मानी दखो चवे तो अम जैसे ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आवाज न दींदी न मानी खाई दुस न पानी पींदुस तेली असा के तुझे यार जो पतो कोने
अमड़े पाड़े में माई मुसलमान पई उनका पुछी अल्लाह अल्लाह रोड़ंदी आई उहा माई चवे थी हुजूर पुरनूर खुश आइन दारे अरकम में मौजूद अम्मा दी चवेस ओ पुत्र पांजे यार जो हाल बुधी हाणे मानी तक तुझो यार तुझो महबूब तुझो साईं तुझो मुर्शिद खुशा पुत्र मानी जो गबो तक पानी जो ढोक तबी चवे तो अम्मा अकलन सा बुधो तबे अखिन सा ॾिसंदो चयो जेसी ताईं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चेहरो न ॾिसंदो मां न मानी खाईंदो मां न पानी पीअंदो मां तॾहिं अल्लाह वारो चवे थो परवाने को चराग बुलबुल को फूल बस लेकिन सिद्दीक के लिए है खुदा का रसूल बस दादा तो चो साहबी और कम पहिरियों मदरसो साहबी सगोरे पंहिंजो घर ॾिनो त या रसूल अल्लाह मुंहिंजे घर में वेही ते साहबा खे क़ुरान जी तालीम ॾे ये जेके असांजा मदरसा अथव न हिन जी कड़ीअ सां कड़ी मिलाईंदो न वञी उन मदरसे में लॻंदी जंहिं मदरसे जो पहिरियों शागिर्द सैयदना अबू बकर सिद्दीक़ उमर फारूक उस्मान गनी अली हैदर कर्रार आया हुजूर जो ॾिठो परे खां अबू बकर तो अचे त मुंहिंजो साईं उथी बीठ अबू बकर जी मुझा एडी तो के मार मिली आओ मुझा साईं यार जिस्म मां खून निकरियो अबू बकर यार ने खबर ए जिस्म सजो कमजोर अल्लाह अल्लाह शेर मोहम्मद बोट जे गोठ में अचण वारो खुदा जी ज़ात जो कसम आका साईं सैयदना अबू बकर सिद्दीक साईं के खड़ी करे भाकुर पाए पंहिंजे गोद में सुमारियो हो घर अरकम जो हो गोद मदीने जे मीर जी दजरो सैयदना अबू बकर सिद्दीक साईं जो जेको ॾाढा सुभान अल्लाह चओ तो मदीने वेंदो वो शैतान भी मञे पियो त मोहम्मद जा अखलाक भला आहिनि हाणे जेको जो मोहम्मद जे अखलाक जो इनकारी आहे वो शैतान खां बि किथे रात जो आया नबी जे दरवाजे ते हुजूर के खबर कौन ही सुतो पयो हो जिब्रील कुरान खणी आयो सीपारो नाओ सूरत अनफाल खोले करे कुरान फरमाई दवा इद यमकुरु बिकल्लज़ीन कफरू लियुस्बितूका औ यक़तलूका औ युख़रिजूका व यमकुरून व यमकुरुल्लाह वल्लाहु खैरुल माकिरीन जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो मूंसां गॾु मदीने हलंदो अल्लाह सभिनी खे मक्को मदीनो घुमाए अल्लाह फरमाए मुंहिंजा दिल पर काफ़र मकर करे तुंहिंजे दर ते आया अथई हिकिड़नि चयो ॻोठ मां कढोसि हिकिड़नि चयो कतो तालकात कयोसि हिकिड़नि चयो त न औ यक़तलूक क़त्ल कयोसि तुंहिंजे क़त्ल जा इरादा करे तुंहिंजे दर जे ॿाहिरां बीठो अथई ओ मुंहिंजा दिल पर हाणे तूं मके में न रहो सोना तुंहिंजा जानी दुश्मन थी वियो सोना तुंहिंजे माल जे लाइ जाया अथई सोना पंहिंजे बिस्तरे ते अली के सुमर सोना अबू बकर सिद्दीक जे दरवाजे ते वञो अबू बकर सिद्दीक के वठी करो अजो मके के अलविदाई करो अल्लाह अल्लाह मदीने जे मीर तो मुंहिंजा मौला मां कीअं वञा हे वॾा वॾा दोॾा पाणियूं करो हथ में हथियार खयो करो मुंहिंजे माल न बीठो रब फरमायो वयमकुरून मुंहिंजा दिल पर हुन मकर कयो वयमकुरुल्लाह तुझे रब फैसलो करे छॾियो उन्हनि मकर कयो तुझे मां रब फैसलो कयो कहिड़ो वारी मां मुठ भर वारी मां मुठ भर ये भी उछले हाणे हणण तो जो कम आहे इन्हनि काफ़रनि खे अंधो बणाइण मां अल्लाह जो कम
ओ दोस्तों आशिक ताके घणा मिलंदा पर अबू बकर सिद्दीक साईं जहिड़ो आशिक मिलण महाल। साईं फरमास अबू बकर जी मुंहिंजा साईं जागे पियो साईं हा छो निंड न ईंदी नहीं साईं ईंदी आ छो पियो जागे जी साईं तव्हां चयो हो न हिकिड़े ॾींहुं कॾहिं न कॾहिं काफ़र असांखे मको छॾाईंदा तौहीद बयान करण जे करे उन रात खां वठी अॼु रात ताईं मां रात जो निंड न कंदो हां मता मुंहिंजे आका साईं जो ऑर्डर अचे ऐं मां निंड में पियो हुजां मां रात जो ही ॾिसंदो हां त उहा रात कॾहिं थी अचे रसूलुल्लाह जो ऑर्डर कॾहिं थो अचे पाण फरमाए उहा रात अची वई आहे अॼु चईसीं मां त ॿारो ई तयार अहिड़ो आशिक़ ॾिनो इए भी न चई सही भला ठीक आ हलऊं था तहां सां पर छॾियो त अभी अम्मा खां मोकिलाए इते तबलीग जमात वारा चवंदा चलो 3 दिन के लिए तो चवंदा हो तो सलाह कयां साल सां चवंदा हो न सलाह कयो सही घरों सलाह कयां इए न चई नंढड़ा बचड़ा न अबो अमान मदीने जे मीर के चई सही मां हाज़िर आहियां गॾु निकिरी पियो तवजो कर अर्ज़ कयो अबू बकर सिद्दीक जे वफ़ात जो महीनो इन जे करे इहो मौज़ू कयो त तुंहिंजी मुहबत थी पवई अबू बकर खे राज़ी अबू बकर सां अल्लाह बि राज़ी नबी बि राज़ी हो तॾहिं चवंदो अबू बकर जेके चाहिनि तोखे तुंहिंजो सदाई ख़ैर हुजे परवर ॾींदुनि पांद पनाह जो जाॾे उन्हनि जो पेरो हुजे अल्लाह हुजूर सां गॾु हलियो साईं फरमाया अबू बकर जी मुंहिंजा सुण अॼु सवारी हुजे ॾाढो भलो थी पियो चे तो साईं सवारी आहे आका साईं ॾिठो सवारी नज़र न थी अचे अल्लाह अल्लाह मोहम्मद भुर्द जे गोठ जा मुसलमानो सजना अबू बकर सिद्दीक हेठ वेही चए तो या रसूल अल्लाह अबू बकर सिद्दीक जा गुला तो मोहम्मद करीम जी सवारी आहे संजन चली वेठी जागो मखलूक में जेकरे अव्वल नंबर शान आ मुझे मिठड़े मोहम्मद अरबी साईं जो इल्म में आला हुस्न में आला जमाल में आला कमाल में आला अखलाक में आला एने वसन वारे के अबू बकर सिद्दीक गार ते खणियो रस्तो तो ठहियल कोन हो जबलन में पत्थरन में खणंदो तो वञे अल्लाह अल्लाह तवज्जो करदार तो कयो जने गार जे मुंह ते आयो गार जे मुंह ते यार तवज्जो कर हुजूर के चई सही तवा भी हो तवा थकजी पिया हो दो मां तवा जे सुमण जो इंतजाम करे अचा हक तो नबी सही चवे सन थकजी दल पियो अब नबी सही चवे सन थकजी दल पियो हक तो यो न पर चई पियो अंदर वयो गार हो न सजे गार जी सफाई की चवण सुभान सफाई करे सजे गार जी सब सोराख बंद कई पांजी चादर सुंजा टुकड़ा फाड़ींदो सोराखन में नींदो पियो वञे हिकिड़ो सोराख रहिजी वियो जंहिंखे खुड़ी ॾिनी कपिड़ो कम पूरो खुड़ी ॾेई मुंहिंजे साईं जे चए तो या रसूल अल्लाह अचो तव्हांजो बिस्तरो तयार साईं जन आया हज़रत अबू बकर सिद्दीक ये गोद में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सुमारियूं पियो हो वेठो हो नबी साईं जे चेहरे खे ॾिसे हुजूर जे चेहरे वेजो चेहरो ॾिसण वारा 4 शख्स थई साईं दुनिया में जलवे फरोज़ दामा आमना जो गोदाबाद मको छॾे जॾहिं मायूं दायूं ॿार खणायो 299 दायूं मोटी वियो अम्मा बीबी हलीमा जो गोदाबाद अल्लाह अल्लाह मुंहिंजो साईं जॾहिं मको छॾे मदीने में पिया वञनि अबू बकर सिद्दीक जो गोदाबाद अल्लाह अल्लाह यार तवज्जो करो जॾहिं मुंहिंजो साईं दुनिया खे अलविदाई कयूं था वञनि अम्मा आशा सिद्दीका जो गोदाबाद अजनीअ ताईं अम्मा आशा जो हुजरो भी आबाद ॾाढा नथा चओ मां लाड़कान जो मौलवी आहियां मूंखे जमायत टाइटो खपे सुभान अल्लाह जेको ॾाढा चवंदो सुभान अल्लाह मदीने में
बतो तैयार थी वञे त देखी के ॾाढे हक़ फ़कीर हण जाए त मां सम्झंदुसि त त्यार पोइ मां बि हथ कढां चओ न सुभान अल्लाह जागो हे वटो बि ॾिसे अबू बकर सिद्दीक़ जो वेझो वेझो मां तव्हां खां पुछां थो छा मंज़र हूंदो उन मुरीद जो जंहिं मुरीद जे गोद में मुर्शिद सुतो पियो पर ॿुधो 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 छा उन शागिर्द जो मंज़र हूंदो जंहिंजे गोद में उस्ताद सुतो पियो पर अञा ॿुधाए ॿी ॻाल्हि पोइ वणी त सुभान अल्लाह चइजांइ छा उन आशिक जो मंज़र हूंदो जंहिंजे गोद में माशूक सुतो पियो अबू बकर आशिक हो मोहम्मद माशूक हो कॾहिं अखियुनि में पियो ॾिसे जिनजो बयान कुरान में तमाज़ा गल बसर व मा तगा करे मुझे साईं जे चपड़न में पियो ॾिसे जंहिंजो बयान कुरान में वरी सानू अशफतईन करे मुझे साईं जे सीने ने पियो नज़र करे अल्लाह अल्लाह खुदा जी ज़ात जो कसम जंहिंजो बयान कुरान में अलम नशरह लक सदरक अल्लाह अल्लाह आका से निंड पियो होनो नाग डंग शुरू कयो डंग ते डंग अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला नो ज़बान हाल सां पियो ॻाल्हाए ओ पर जी बल असां सां जंग छो जो थी थई असां मुसाफिर हूं मोटी वञो आम गुलाम न आयो उठी खोर न आयो अबो अम्मा छॾे आयो नंढड़ा बचड़ा छॾे आयो घर छॾे आयो खुड़ी खाई वञो तुझे हवाले मां तुरंत मुको तोखे ख़बर न आहे त मुंहिंजे गोद में केरु सुतल नज़र कर त सवा लख नबीअ जो इमाम सुतो पियो ॾाढा आख़िर इंसान आहे घणा वीचारा मलंग चवंदा आहिनि अलाह हिदायत करे आमीन चओ न आमीन आमीन बि नथा चओ अबू बकर रोए ॾिजी वियो इंसान आहे नांग हिकिड़ा वरी चवंदा सही अबू बकर खे नांग डंग हणी आहे त मरे हा न छो मरे जोगीअ जे भीड़े सां माण्हू नथो मरे अबू बकर जे गोद में सुतल केरो नांग जा डंग छा कंदा ही घोड़ो किरियो सिधो वज़ुहा वारे चेहरे ते आयो तो सुभान अल्लाह साईं जागी अबू बकर जी मुझा साईं छा ॻाल्हि चई सही का बि ॻाल्हि कान्हे कहिड़ी शइ जेका अबू बकर खां नबी पई घसे अल्लाह खुदा जी ज़ात जो कसम हुज़ूर फरमायो हे त रब जो फ़ैसिलो ये दुनिया जी का बि ताक़त अबू बकर खां नबी नथी घसे सिद्दीक़ खां नबी न घसींदी नबीअ खां सिद्दीक़ न घसींदी हे त रब जो फ़ैसिलो अॻ में नबीअ जो दर्जो पोइ सिद्दीक़ जो पोइ शहीद जो पोइ सालिह जो रब क़ुरान में फरमायो चार जमायतूं तो जने मता मां रब इनाम कयो उलाइक मअल्लज़ीन अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन वसिद्दीक़ीन वशुहदा वस्सालिहीन वहसुन उलाइक रफ़ीक़ा जेको हो रहा चवंदो पंध वींदो अल्लाह सभिनी खे मको मदीनो घुमाए मके में जलाल आहे मदीने में जमाल आहे हिन अखिर सां 3 दफ़ा रोज़ो रसूलुल्लाह ॾिसी आयो आहियां खुदा साईं ओड़ो किरो नुबुवत जागी सिद्दीक़ छा ॻाल्हि आहे का ॻाल्हि कान्हे आराम कयो मुंहिंजा सोना हिकु अहिड़ी शइ आहे जेका जुदा थी करे पाण वञो कढ पेर ॿार पेर जो कढियो अंदरों निकिरी आयो रंग जो ॻाल्हायो नथा रंग जो नियत जो नसुल जो अकुल जो किरदार जो कारो नांग तो टमाटर जो छो था नांग कारो आहे कारो आहे निकिरी पान फरमायूं घबराए न घबरा रसूलुल्लाह पंहिंजी लिब मुबारक कढी
हजरत अबू बकर सिद्दीक जे कुड़िया के लगाई ओ शेर मोहम्मद बुरद जे गोद जा मुसलमानो हजरत अबू बकर सिद्दीक से फरमायो जीअ जे लिब मुबारक लगंदी वई जन्ना दा डंगई न हया